जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय डहार ले काली पद के शपथ ले जाय के बाद आज होए मंत्रिमंडल के पहिली बइठका म प्रदेश के 18 लाख गरीब परिवार ला प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना म मकान दे जाय बर स्वीकृति दे गीस। बइठका म उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा घलोक रिहिन मौजूद। बइठका के बाद पत्रकार मन ले गोठबात करत मुख्यमंत्री ह बतइन कि किसान मन ला 2 बछर के धान खरीदी के बकाया बोनस के भुगतान के राशि घलो अवइया 25 दिसंबर के दे जाही। प्रदेश कांग्रेस कमेटी ह पार्टी के दू झन पूर्व विधायक बृहस्पत सिंह अउ विनय जायसवाल ला 6 बछर बर निष्कासित कर दे हे। प्रदेश म हाल म होए विधानसभा चुनाव म रईपुर दक्षिण ले कांग्रेस के प्रत्याशी रहे महंत रामसुंदर दास ह पार्टी के प्राथमिक सदस्यता ले त्याग पत्र दे दे हे। प्रदेश के पाछू सरकार म मुख्यमंत्री सचिवालय म उप सचिव के पद म काम करइया राज्य प्रशासनिक सेवा के अधिकारी सौम्या चौरसिया के जमानत याचिका सर्वोच्च न्यायालय ह खारिज कर दे हे। संगे संग उंखर मन उपर 1 लाख रुपया के जुर्माना घलो लगाए गे हवय। कोयला घोटाला के सिलसिला म जेल म बंद निलंबित आईएएस अधिकारी रानू साहू के जमानत याचिका म सुनवाई टल गे हवय। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म आज ये मामला म सुनवाई होना रिहिस, जउन ह अब 8 जनवरी के होही। जांजगीर के खोखराभाठा के पुलिस लाइन म अग्निवीर भर्ती रैली म शारीरिक दक्षता परीक्षा काली ले शुरू होही। पाछू दिन म होए ऑनलाइन परीक्षा ला पास करइया प्रदेश के 6875 झन उम्मीदवार मन ह ये भर्ती रैली म भाग लिही। एमन सबो झन ला पहचान अउ शैक्षणिक प्रमाण पत्र संघरा दूसर जरूरी कागज अपन संघरा लाए बर केहे गे हवय। कांकेर जिला के सड़क टोला गांव म तलाशी अभियान के दौरान सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, के प्रधान आरक्षक अखिलेश राय ह माओवादी मन डहार ले करे गे बारूदी विस्फोट म शहीद होगे हवय। अउ भारतीय कृषि अनुसंधान परिषद डहार ले जांजगीर चांपा जिला के बारगांव निवासी किसान कुंवर सिंह मधुकर ला नई दिल्ली म लखपति कृषक पुरस्कार ले सम्मानित करे गे हे। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।